हेलो दोस्तों, welcome to my YouTube channel. So let's go. Okay. तो आज के टॉपिक लगे आदिवासी के लेके। भाई आदिवासी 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 बोलले मार कसम दिल छुई जाएला। आज एरकमेও आदमी मान आहेन নিজকে आदिवासी बोलले डाउन सोचेला। भाई जेखान से निजर जाति के हिस्टोरी नहीं जानी নিজকে डाउन लागे, इसलिए वीडियो के लास्ट तक देख और নিজকে पहचान ले। तो चलिए, ब्रिटिश भाई ब्रिटिश নাই আসার আগে भारत बहुत बड़ा देश रहे। এই देश के मालिक बोले गेले आदिवासी मान। भाई भारत देश एक कथा हलो है, लेकिन ब्रिटिश আসল পিছে हमनी के देशটা বিভক্ত হলে, যেরকম नेपाल, भूटान, बांग्लादेश, म्यांमार, तिब्बत, पाकिस्तान, श्रीलंका, अफगानिस्तान। 1860 में नेपाल के भारत से अलग कर गए, 1907 में भूटान के अलग कर ले, ओकर पीछे अफगानिस्तान के अलग कर ले, 1947 में पाकिस्तान, बांग्लादेश और এরকমই म्यांमार, तिब्बत, श्रीलंका के विभक्त करल गए। आज देखे गले पाकिस्तान में आदिवासी मान आहे, नेपाल में आहेन, भूटान में आहेन, श्रीलंका में आहेन, बांग्लादेश में आहेन और यदि अफगानिस्तान में भी आहेन। और हमनी भारत के आदिवासी लगे हमनी নিজকে पहचान लेबो। आज भारत देश के मालिक के है के धनी मान बहुत कोई नहीं जानेला, लेकिन बात सुन लेवा दिल छू जाए। जे भारत जमीन के मालिक हमनी लगे, हमनी हमनी आदिवासी मान लगे। आदिवासी माने भारत देश के जमीन के मालिक लगे। और भारत देश के टोटल लैंड है এখন মানে বর্তমান আহে 32,87,263 किलोमीटर स्क्वायर, मतलब वर्ग किलोमीटर। भाई आदिवासी लगे थी নিজকে गौरव फील कर ले यार। तो एखन हमनी नेक्स्ट टॉपिक जा बातल के लेके थोड़ा बात कर ले। हमनी के आदिवासी मान हिंदू धर्म बोलेला, लेकिन यार असल काहिनी हमनी बताता ही। हमनी के आदिवासी मान एक्चुअली पूजा करेला प्रकृति के लेके, नद नदी, पहाड़ पर्वत, जीव जंतु, सूर्य के लेके आदिवासी मान पूजा करेला। और आदिवासी मान हिंदू धर्म में आहे, इस्लाम धर्म में आहे, क्रिश्चियन धर्म में आहे। झारखंड राज्य से हमनी के सारना धर्म आदिवासी मान के लागे। आज भोलेनाथ बाबा, बजरंगबली आदिवासी संप्रदाय लागे बोललो हमनी के भूल ना है। आरेकटा प्रश्न आवेला जे हमनी के आदिवासी मान के राजा के रहे। आदिवासी मान के राजा रहे रावण। और रावण के हमनी जितना बेया सोचिला लेकिन उतना बेयाও न হয়। और राम रहे जगेर राजा रहे। आदिवासी मान যেরকম প্রকৃতি জীব জন্তুকে পূজা করেলা, রাবণও জীব জন্তু চৰাই চিৰিকটি পূজা করেলা। श्रीलंका में एखनो माने एरकम रावण के एक महल है जहाँ रावण के मृतदेह एखनो आहे দেখা যায়। तो हिया মানুষ जातेले নাই পাरेला, वहाँ गेले माने सांप गेला माने बहुत निकलेला। तो चलो এখন हम आसाम देश में যাব। आसाम के आदिवासी मान के थोड़ा हिस्ट्री অলপ बेलेग टाइप। तो মই বাজাতে আহি इतिहास में आहे जे हमनी के ब्रिटिश मान भारतवर्ष में 200 বছর काल শাসন करले। 200 বছর काल में आदिवासी मान অসম আহে। অসম কি কাৰণে আহে? प्रथम ब्रिटिश के थोड़ा बात जान लो। ब्रिटिश 1758 1765 से 1947 तक ले माने पूरा शासन करले प्राय 200 বছর काल में। आसाम में 1823 में चाय खेती करल गेले। चाय खेती करल कारण आसाम में श्रमिक कम होते। झारखंड, बिहार, उड़ीसा, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, छत्तीसगढ़, पश्चिम बंग आदि जगह से श्रमिक গোটাই কে আনলে আর স্থায়ী দিলে আর আসামে চায় খেতি করে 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 এখন মানে নিজকে চায় জনজাতি হিসাবে সব নিজেকে স্বীকৃতি দিয়ে। 1823 में तो आनल गेले, लेकिन उके आगे से भी माने हमनी के आसाम में माने आदिवासी मान रहत रे, এইগিলা প্রুফ মানে এখনো আহে। চায় জনজাতি হিসাবে চিনাকি দিছে আর একটা চায়কে বিশ্ব দরবার মে চিনাকি দিলক। আর আসাম মে বহুত সুন্দর একটা প্রকৃতি লেকে আসলে আর একটা বিশ্ব দরবার মে চিনাকি দিলে। लेकिन आज तक आदिवासी मान के एसटी मिल जाए रहे, लेकिन की कारण नहीं मिलले यह टॉपिक में हमनी पीछे बात करबो। और अच्छा और अच्छा बहुत जन कंफ्यूज हो जाए जे माने की वस्तु কিরকম মানে সৃষ্টি হলে। तो বস্তুগুলো আমরা নেক্সট ভিডিও में हमनी बात करबो। तो आज के वीडियो यहाँ तो खत्म। तो बाय बाय।